तू कल राते का कइले बड़ू आज बताओ तनी। हां जी के कर बनवलू हा बाबा अरे बहनिया ये गोरी अरे तक्का हवा लटैल हा ओढ़निया ये गोरी बताओ कहाँ लटैल हा बताओ पटना में कि विंध्याचल में कि कलकत्ता में कि आरा में सोना गाछी कुछ तो कइले बारे के कर बनवलू हा बहनिया ये गोरी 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 हां जी अब भोजपुरी में पूछो अरे कि कहला सराइल हा अरे कहला सराइल ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी कहला सराइल हा ओढ़निया ये गोरी एगो कल्पना जी गीत गौले रहली हा हां जी बड़ी सुंदर उनकर जवाब नहीं खे भोजपुरी में प्रीति ना ना ई बतिया हमें से कहतनी के में सेट कर जाई 500 रुपया के पुरस्कार चंदन यादव जी देवे लबानी ऐसे के बेरा पटू देला हमरा अब के कोरसो वाला के 100 कल्पना जी कौन गीत गौले बड़ी कई सैया मत जा तू सूते दालानी में सैया मत जा तू सूते कि अल्लाह से पूछो तनी हां अंग्रेजी में रिलेशन हिंदी में रिश्तेदारी बाबा अब भोजपुरी में ही गई हां जी बताओ कहाँ के रहे तोरा रिलेशन के रहे कि रिश्तेदारी के रहे कि हितई के रहे सही बात ये हमारा कवि जी जय हो कोई से लेके देता है गोभी भैया गोड़ लगता खेखर मामा से हितई के हो कि रहे गाँव के छोरा प्लीज गिव मी आंसर हां जी माय क्वेश्चन कि हितई के हो कि रहे गाँव के छोरा छोरा आ कौन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो कौन तहर दाढ़ी धो के खेलल बाहिलो माननीय राजा अंकल जी हां जी लागे झूठ भाई चेहरा तोर बताओ हां जी लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी बाबा काहे भाई तारा काहे टेंशन हो काहे छाती फाटता तारा परिवार के हियो काहे अरविंद भैया परिवार मने तार प्रेमिका नानू हियो ना जी गर्लफ्रेंड नानू हियो ना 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 भौजाई उजाई लागल निका छुट्टी काटता आज हां बगिना को फुआ जदी समत को तो मत कह रडार पे ले ली तब तो बचबे ना तब तो हर पतो भइली नु लागे झूठ भाई अरे परतनिया ये गोरी अरे तक कहला सराइल हा यही खातिर जियते अरे तक कहला सराइल हा ओढ़निया ये
सवाल के बस माइल तोरा दिलवा के अंदर गुलुआ रहे कि हवन जोखमी जितेंद्र ए प्रियंका के बस माइल तहरा दिलवा के अंदर बिकिया होवे कि हवन जोखमी जितेंद्र देखो हम अंदाजे पर कहतनी पूछतनी हाँ जी कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी कौन सुगवा के बनलू सुगनिया ये गोरी केहू तो बतावे तारा से तो ना पूछब तो केहू के बन जाई एक घरे से सवाल बा एगो तारा से हाँ जी तू तो जखमी के बन जाई तू हमर दिल गुदगुदा जाई हमनी के खुश हो जईती जा कौन सुगवा के बनलू अरे सुगनिया ये गोरी बाकी गोलू राजा पूछा तारा अब तक कहां वाले दिल हाओ हनिया ये गोरी कहां वाले टाइल हा